मुझो नालो शीला जमाली है। अदा टीचर मां कुबे सईद खान में आया। हिन महिल मुंहिंजी राह जेका आहे उहा शहादात कोट में आलाहाबाद महले में। खादिम जमाली उन जो पुट मोहसन जमाली ऐं उन जा ॿिया 3 पुट आहिनि। उहे मूंखे ॾाढो परेशान था कनि। असांखे थ्रेट थो कयो वञे, असांखे इलाही परेशान थो कयो वञे, असांखे ॾाढो टार्चर कयो अथऊं। चइनि 5 महीननि खां वठी मुसलसल ईअं सम्झो ॼण असां उन्हनि जी क़ैद में या उन्हनि जे कड़े में रहिया आहियूं। असांखे घर खां ॿाहिरि निकिरणु नथा छॾनि। कल्ह मुंहिंजूं नियाणियूं ॿाहिरि वयूं आहिनि त उन्हनि खे उन जे छोरे बाइक हई आहे। ठीकु आहे। उन खां अलावा कल्ह शाम जो मुंहिंजे पुट जे दुकान ते वञी करे, उन जो इज़ी लोड जो दुकानु आहे, उन ते वञी करे मुंहिंजे पुट जी मोबाइल खसी अथई ऐं मुंहिंजे पुट खे तशद कयो अथई गन पॉइंट ते। ठीकु आहे। उनखे पिस्टल हुयो। मुंहिंजे पुट खे चई त मां तोखे सिधियूं गोलियूं हणंदुमि। इन खां अॻु में बि उन मार्च महीने में मार्च जी 20 तारीख़ ते मुंहिंजे पुट खे 3 गोलियूं हयूं आहिनि। उन जे पुट मुंहिंजो पुट हितां भॻो आहे, मुंगेरनि जी औताक में वियो आहे। उन्हनि जे औरतुनि मुंहिंजे पुट खे तहफ़ुज़ ॾिनो, लिकायो अथऊं घरनि में उन्हनि। उन खां पोइ वरी असां जॾहिं खादिम जे दर ते वियासीं, उन खां पुछियोसीं बाबा असांजो ॾोह छा आहे, तुंहिंजो पुटु असांखे छो थो गोलियूं हणे, छा? त हुन चयो मुंहिंजो पुटु कावड़ में हुयो, उहो अचे त उन खां पुछां थो ईअं फलाण। वरी उनजो पुटु जेको पुलिस वारो आहे SHO आहे, उहो धमकाए पियो असांखे त मां तव्हां ते केस कंदुमि, सिंध बलोचिस्तान में 60 केस कंदुमि। अदा असां इज़त वारा शरीफ़ माण्हू आहियूं। मां टीचर आहियां, मुंहिंजो पैगम्बरी पेशो आहे, मां ॿारनि खे पढ़ाईंदी आहियां, मां ड्यूटी कंदी आहियां रेगुलर। उन जे बावजूदि मुंहिंजी धीउ जेका यूनिवर्सिटी में पढ़ंदी आहे, मुंहिंजी धीउ खे हिरासां थो कयो वञे। असांजो घर खां ॿाहिरि निकिरणु माना महाल थी वियो आहे। पैसे जो ज़ोर अथसि, ठेकेदार आहे। उन खां अलावा उनजो पुटु जेको आहे SHO आहे। ही शहर जा मोज़िज़ माण्हू आहिनि। ईअं नाहे थींदो कंहिंखे ग़रीब सम्झी करे उन्हनि खे हिरासां कयो वञे, थ्रेट्स कयो वञे। तव्हां भले उन्हनि जूं लोकेशन ॾिसो, उन्हनि जे मोबाइल जूं। मार्च खां वठी उन्हनि 3 महीना मुसलसल असांजे घर में घिटिन ते उन्हनि जो बाक़ाइदे कड़ो हुयो। मां निकिरण जहिड़ी न हुयमि जो मां ॿाहिरि निकिरां हा। पोइ बि असां पाड़े जो ख़्यालु करे माना असां हिननि खे कुझु बि न कयोसीं। न मां FIR कराई, न छा। कल्ह मूं वञी NC कराई आहे। उन जे बावजूदि कोई बि अरेस्ट नाहे थियो। मुंहिंजो मुतालबो इहो आहे त मूंखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे ऐं मुंहिंजे ॿारनि खे मूंखे कुझु बि थियो त उन ज़िम्मेवार खादिम ऐं उनजो पुटु मोहसन आहे जेको पुलिस वारो आहे। जेका ॾाढाई मूंसां थिए थी, जेको बि कयो अथऊं, इंसाफ़ फ़राहम कयो वञे ऐं मुंहिंजो इंसाफ़ कयो वञे। जी मां थाणे ते पाण वयमि, मूं पाण फ़रियाद कई आहे। उन जे बावजूदि कोई बि अरेस्ट नाहे थियो। A सेक्शन थाणे ते मां वयमि। जी पुलिस मूंखे त चयो असां वञूं था, पर उन जे बावजूदि जॾहिं ॿीहर असां वियासीं त उहे जेके जवाबदार हुया उहे थाणे में मौजूदु हुया। उन्हनि सां पुलिस वारनि सां गॾु वेठा हुया। मोटाए छॾियूं, चई पोइ ॾिसूं था तव्हां ते FIR थी थिए। ज़ाहिर आहे जेकॾहिं मुंहिंजे पुट खां मोबाइल खसी अथई, उन ते तशदुद कयो अथई, जेकॾहिं उन पंहिंजे बचाव जे लाइ उनखे को धिको ॾिनो आहे या उन खां मोबाइल वापसी जी कोशिशि कई अथई त उन जी FIR वरी असां ते पिया कराइनि। जी मोबाइल बि असांजी अञा उन वटि आहे। मुंहिंजी अधड़ियुनि खे हिरासां थो कयो वञे, मुंहिंजी FIR कई वञे। असां ॿाहिरि निकिरी नथा सघूं। असां ते माना असांखे एॾो हिननि परेशान कयो आहे, असांखे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। द मसइलो इहो आहे त असांखे हरास थो कयो वञे, मेंटली ऐं फिज़िकली। असांजे शराफ़त जो फ़ाइदो वठी करे जेको काशिफ़ जमाली आहे हमेशह मूंखे हरास कंदो आयो आहे। हींअर बि 5 महीननि खां पहिरियां मुंहिंजे भाउ सां मसइलो कयईं। उनखे जेको आहे सो फायरिंग करे वियो। उन ते उनजो ॿियो जेको सो भाउ आहे। उनखां बाद कल्ह मां शहर पई वञा त मूंखे जेका आहे सो बाइक खईं अथई ऐं मुंहिंजे गॾु बि पियो आहे। हमेशह असांजे गॾु पवंदो रहंदो आहे। कल्ह मुंहिंजे भाउ खां अची करे हुनजो जेको ॿियो भाउ आहे उहो वरी बाइक इहो छा फ़ोन वग़ैरह हुनजी खसी वियो आहे हुनजे शॉप ते ऐं उनखे जेको आहे सो टॉर्चर कयो अथई, तशदुद कयो अथई उन ते। हमेशह खां असां जेको आहे सो फिज़िकली ऐं मेंटली तशदुद कयो थो वञे। असां मतिलबु घरनि में जेको आहे सो निकिरणु असांजो माहौल थी वियो आहे। इन्हनि जे करे असां घरनि में कन्फाइड थी विया आहियूं। खादिम जमाली जो जेको आहे सो उहो भाउ आहे ऐं उनजा जेके पुट आहिनि, जेके ॿिया बि पुट आहिनि उहे बि ईअं ई आहिनि, नशे ई आहिनि, नशे में ऐं ईअं बि जेको आहे सो होश हवास में कढ था लॻनि, मैसेजिस था कनि, उते यूनिवर्सिटी ताईं अचनि था। असां जेको आहे सो चुप करे असांजी नाजाइज़ जेको आहे सो नाजाइज़ ई था कनि। असां सां असांजी शराफ़त जो फ़ाइदो वठी करे, असांजी नरमी जो फ़ाइदो वठी करे असां सां हर दफ़े विढ़ी था वञनि। असांजो मुतालबो इहो आहे SP कंबर खां ऐं DIG लाडकाना खां त असांखे जेको आहे सो इंसाफ़ ॾिनो वञे, असांजी FIR कई वञे ऐं मीर नादर ख़ान जेको MPA आहे असां उनखे बि अपील था कयूं त असांजो इंसाफ़ कयो वञे।